हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमरा यूट्यूब चैनल पे रउआ सबके स्वागत बा। रउआ सबके बीच में एगो बहुत ही मज़ेदार झूमर गीत लेके आयल बनी। ई झूमर गीत आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि ई झूमर गीत आप सबके कैसन लगा। अगर हमार गीत आप सबके पसंद आवता तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल ये सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल ये सखी। कबो टीका बेच के पिए, कबो नथिया बेच के पिए, कबो टीका बेच के पिए, कबो नथिया बेच के पिए। अब तहारवे नंबर लगौले सखी। अब तहारवे नंबर लगौले सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल सखी। कबो थाली बेच के पिए, कबो लोटा बेच के पिए, कबो थाली बेच के पिए, कबो लोटा बेच के पिए। अब परतावे नंबर लगौले सखी। अब परतावे नंबर लगौले सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल सखी। कबो एक काठा बेचे, कबो दू काठा बेचे, कबो एक काठा बेचे, कबो दू काठा बेचे। अब त बिगाहे नंबर लगौले सखी। अब त बिगाहे नंबर लगौले सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल सखी। पियवा मिलल बा शराबी दहिया गलल सखी।